बिमला ए, देखिए जीजी, मेरे तो पहला पहला माणा सै, ठीक सै के इनमें दिया में ठीक घल रहे हैं के? ठीक घाल रखे बेबे। चोखा है जीजी। बुला ले उस छोरे नै, वार होगी है जमा। ए बेबे, बेरा ना कित बड़ गया। अरे मुकेश, ए मुकेश, अरे अक्षय, अरे ओ मुकेश, क्या करण लग गया बेटा? देखिए तेरी काकी ताई नै कितनी हाण हो ली आई नै। ऊपरे था वो, बुला ले सुन, ऊपरे होगा। छोरे, अरे मुकेश, ए जीजी, न्यू करियो, पहले तो अपने दई देवते गा लियो, और फिर अपने मरे सारे पितर देवता के, सारे के नाम तो तन्नै बेरा है जीजी, वो गा दिए। गा देंगे। चार पांच दिन की तो बात रहेगी, फिर इसे घर में ना आ जाएगी तू भी। या तो है ही। क्या करण लाग रहे हो तुम? कुछ ना, बस छोटनी बुआ आई है इब, और सारी बुआ पहले आ ली। काल गबान बैठ जाऊंगी तो गांव की लुगाई पता इकट्ठी हो जाएंगी। म्हारा तो नीचे भी मेरी माँ ने सारी लुगाई इकट्ठी कर राखी है और तैयारी कर राखी है, बस ये बान बैठ जाऊंगा। आज तो मैं तेरा। पूरे तो बाबू के इतने चा चढ़ रहे हैं, फोन पे फोन आवे हैं। क्यों, बाबू ने अपनी भाईलाचारी में घणे बालकां ते दे राखे हैं बाने, तो सब बाट देखण लाग रहे हैं, कद छोरी बान बैठे और कद हम बाने देवां। पहले ही बात कर राखी है स्टाफ वाला ते, जिस तरह अपना ब्याह होगा ना, अगला ही महीना छुट्टी ले लूंगा और कुल्लू मनाली चलांगे। अच्छा, या बात पहले तो ना बताई आपने मेरे ते। अरे, थोड़े बहुत तो सरप्राइज होया करें, मैं तो सोचो था इब भी नहीं बताऊं, पर लिकड़ गई ध्यान ते। फिर सरप्राइज कित रहा है इब? हाँ तो कोई बात ना, ये तो मेरे खातर सरप्राइज तू ही है। अच्छा। एक बार रुक, माँ रुक्के मारण लाग रही है, वो नीचे रसम रुसम करवाऊंगी। हजार बै न्यू कह ली, गंडासे मन्नै ना छोड़्या करो बेबे, जर ज्यागा यो। पर अपना सामान समझदी ए कोन्या, काट के ना धर ज्या न्यू के न्यू। माँ। हाँ। के कहती तू कल? अक डाकिया आया था अर बैंक के कागज दे के गया? हाँ, तो बैंक के कोन्या के ये? बैंक के कोन्या। क्यां के हैं फिर? ये प्रिया का ज्वाइनिंग लेटर आ रहा है अर वा मास्टरनी लाग गई। सही हो गया, ये तो बहुत बढ़िया बात है। एक बार मैं प्रिया ने बता दूं। ए माँ, प्रिया ने छोड़, बुरे ना तो। प्रिया मारेगी के मन्नै? मारदी कोन्या माँ। न्यू कहूँ, के बताओगी प्रिया ने? न्यू बताऊंगी कि तू नौकरी लग गई। न्यू तो तू बता देगी, पर तन्नै न्यू बेरा कौन से स्कूल में ड्यूटी आई सै? कौन सी में आई है? जड़ै तमने वो बंदरा टोह रख्या, जड़ै वो लाग रहा चपड़ासी, उसे स्कूल में मैडम बना के जागी या। या तो घणी बढ़िया बात होगी पागल, दोनों एक जगह नौकरी करेंगे। ए मेरी भोली माँ, एक बार दिमाग ला के ना सोच के ना देख तू, उसे स्कूल में तेरी छोरी तो जागी मास्टरनी बन के ना, और तेरा जमाई चपड़ासी चाह प्यांदा हांडेगा, गिलास पानी के प्यांदा हांडेगा, कितनी बेइज्जती महसूस करेगी वा प्रिया, और कितनी बेइज्जती होगी थारी, हैं? अक मास्टरनी खातर अर चपड़ासी बटेऊ टोह दिया घर क्यां ने। सोच कर ने देख, क्यों इनी करवावे है? ईब ती तो अपनी छोरी लाग ना रही थी, हैं? जब तो था ले सरकारी बटेऊ सै, ईब तो अपनी सरकारी लागी। हाँ, तो फिर? तो फिर? ब्याह धर रख्या है, तो नाट्या जागा के? क्यों ना नाट्या जागा? हैं? नाट्या जागा। जिंदगी खराब करी जाएगी इसकी। कोई भी बढ़िया पोस्ट पर, ऊंची पोस्ट पर लाग्या होड़ बटेऊ पाओगा, हैं? शाम तो तुम भी न्यू कहोगे, इब तो देख न्यू कहनी पड़ेगी। आई छोरी का बटेऊ के करे है? बेबे सरकारी स्कूल में चपड़ासी लाग रहा है। सोच के देख तू। सही कह रही हैं? अरे एक न्यू कहवे, ए, वो लाग रहा है, लेक्चरर लाग रहा है, प्रिंसिपल लाग रहा है, मास्टर लाग रहा है, न्यारा ही रुतबा नहीं होगा? बिल्कुल हुआ है। फिर माँ, मेरे बाबू तै जाकर ना बात कर, अगले ना नाट जाएगा फोन करके ना, अक हम यो रिश्ता कोन्या करते। ये बाबू ने तो मैं कह दूंगी, और नाट भी जागा केरा, पर इस छोरी ने क्यूकर समझावेगी? या फोना पर बात करा सै उस बटेऊ गेल्या। माँ, प्रिया आगे क्यां ने बतानी है? अरे ये बात फोन की, फोन का काम तो मैं आप बांध दूंगी। तू एक बार बाबू धोरे चाल, तरीका भी मैं बताऊंगी क्यूकर नाटना है और के कहना है। तू चाल एक बार, शुरुआत तू करती है बस, आजा। सुना है के? हाँ। हाँ, वो फोन कर छड़ देना। किते? अरे छोरी की ससुराल। की बात होगी? बात न्यू होगी। हाँ। अक प्रिया लागी नौकरी। नौकरी लागी? हाँ, और मास्टरनी लागी। फिर बढ़िया हो गया तो। आगे पूरी बात सुन लिया कर, बढ़िया हो गया ये ते। तो बोलते चली वो लाग रही। वा उस स्कूल में लागी है जिसमें वो बटेऊ पानी पियाया करे। के मतलब सै, मेरे तो किमे समझ में आई कोनी, के बोलण लाग रही सै? समझ में तेरा आवे कोनी, क्यों तेरा गोड्या में दिमाग रहे है? न्यू है मतलब कि वा छोरी लागेगी उड़े मास्टरनी। हाँ। और वो प्यावे उड़े पानी। सारी उम्र वा छोरी सिर ठा के बात नहीं कर सकती। न्यू कहेंगी, "आए, ये तेरा बटेऊ सै जो सब ने चाह पानी प्यांता हांडे सै।" ये तू सोच, इसमें म्हारी छोरी की कितनी हीणी है। हीणी तो सै। हाँ। के कह के नाटूं? छोरा बान बैठेगा आज। हाँ, तो या बात मैं बताऊंगी ना तने, अक क्यूकर के कह के नाटणा है। आजा। तो ले तू बता दे, मेरे तो कोई दिमाग मानदी ना। बाकी दिखा वो के तू सहमत सै ना इस बात ते? हाँ, मेरी बात सुनो, वो गरम पाणी रखवा लियो, सर्दी बहुत पड़ै, आपने बेरा है, और तेल चढ़ाते ही ना नहाणा पड़ै है, तो ठंडे पाणी तै ना नहाइयो। अरे चिंता ना करे, किमे कोनी हो मेरे, ठंडा पाणी तै नहाया करदा मैं पहले भी। पहले की बात किमे और थी, पर इब वा बात कोन्या, ठीक है? तो गरम पाणी धरवा लियो। अच्छा चल ठीक है, तो नीचे जाऊँ। अच्छा एक बात और, फोटो और भेज दियो मेरे धोरै, किसे पे भी बनवा लियो वीडियो। ठीक है, भेज दूंगा। आ गया माँ मैं। जाहिर होएगा, चश्मे चढ़ाने पड़ेंगे। भाभी। गलत गया। एक बार संगीता का फोन आया है, वा न्यू कहै तेरे सूट ब्लाउज सारे सिमगे, एक बार पहर के देख जा बेबे, किमे फिटिंग में कसर रह रही हो तो। मैं जा आऊँ के भाज के? जा तो आइए प्रिया, कई वार की दुखी हो रही हूँ। या देख चुन्नी के ना तुरपाई ही उधड़ रही है, ये तागा घाल दे ना। ले। जा रहा, आँखें तै दिखणा भी बंद हो रहा है, आगे चश्मे चढ़ेंगे। ए प्रिया, चा धर राखी थी गैस, मैं तो भूल गई, तू घाल दे, हैं, एक बार मैं चा संभालूं बे। ठीक सै। भाभी, घाल दिया धागा अर माँ ती बता दिए। ठीक सै, ठीक सै। आए जीजी, के करूं, म्हारा छोरा सै इतना निकम्मा, बड़का बैठ के लिकड़ै ना। सुणो के? हाँ। वो खील पतासे मंगाए थे, वो अरे ल्याया कोन्या के? तेरा चाल रहा दिमाग। थोड़ी हाण पहला तेरे तै ल्या के दिए थे रे, कड़ै धर के भूल गई? ठीक है, मेरा तो दिमाग चाल रहा है, के करूं? ब्याह के घर में दिमाग भी चल रहा है, हर चीज धर धर भूल जाऊं। ए जीजी, भीतर धरी होंगी वो खील, ठा ल्याइए। Our new कर, तू जाके अपना काम देख ले, अर मैं यू घर का निपटाऊं हूँ। मैं तो काम में जाण लाग रहा था, तन्ने ही टोक दिया। उड़ै प्रेस में जा हूँ, कढ़ाई पहुंचाणी है। ठीक सै। खील ले आई। ए बेबे, ले आई। ठीक सै, इन्नै धर ले। अर देख, आ ए गया छोरा भी इब तै। भाई, कितनी हाण होली मन्नै रुक्के मारती नै, इस फोन नै धर दे। अर देख, न्यू देख्या कर, काम छोड़ के आ री बेचारी। मैं माँ साहिल आवै था, उसने लोकेशन भेजू था। के लोकेशन भेजा था? बैठ जा इब। अर ये जूते जाते इसे तरियां पहरे बैठा, न्यू बेरा रहा तन्नै अक सारी चीज बदलणी है। ए भाई माले। बैठ जा, हाँ। अरे ले, फोन दे दे, पाणी पात पड़ जाएगा। ले जीजी, पकड़ फोन। ए सोनू की बहू, आ जा जीजी, चढ़ा तेल। भाभी तो तू है, शुरुआत तेरे तै होगी। बेटी किसिया नै तेल चढ़ाइया, सोनू की सै भोटड़िया बहू नै तेल चढ़ाइया। आजा बेटी। ए, चोले ना मारिए, छोरे की नाड़ में झटका लाग जा कदे। तेल ते। बंद कर इसने। के बात होगी? भीतर चालिए एक बार। बताओ भी गा। भीतर चल। के बात होगी बाबू? रुक जा बेटा, उठा नहीं कर, बैठ जा। कर हाँ। बात, कोई बात कोनी, किमे होगी, बेरा बेरा पट जाएगा। के बात सै? कोई न्यू भी बुला के ल्याके रखे, के सोचेंगी वो लुगाई? चौधरी का फोन आया है, न्यू कहे यो ब्याह ना हो सकता। बेटा सोच ना कर, बात करके आण लाग रहे सैं, तेरा ब्याह जरूर करवावांगे। ब्याह ना हो सकता? ये किसी किसी बोली बात करे है तू? अर के वो कहण लाग रहा है? छोरा बान बिठा दिया, 5 दिन ब्याह के रह गए अर आज वो नाटे हैं। किमे बात होई होगी, सारी तैयारी हो रही है, बताओ भी गा किमे के। अरे मन्नै के बेरा के बात सै, अगला न्यू कह अक घर में आके बात करूंगा। के बात होगी बाबू? अरे कौन नाट गया? अरे फोन आया था उनका, किमे बात होगी होगी, बोले घर में आके बात करूंगा। कोई मरमरा गया होगा उनके, कोई तो दिक्कत होई सै बेटा। तो बाबू अपना तो प्रोग्राम हो जाने देते एक बार। अरे जब वो आ जाएगा थोड़ी हाण में, कर लूंगा बात। तन्नै न्यू बेरा है इस बात का के असर पड़ेगा? कित कित की लुगाई आ रही थी, के सोचेंगी? अरे मन्नै भी दिखे सारी चीज। इब अगले नाट गए तो मैं के करूं? आण दे एक बे। सोच की बात कर दी मैं तो, या तो बेरा ना के बात सै अर कोड ब्याह होगा। तो जा उन लुगाई संभाल ले। ये संभाल लियो। आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है तो इब कर ल्यो, और अपनी आरएसएस मूवी की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ। चौधरी साहब, जो भी समस्या हो बताओ मन्नै। इब तो दोनों परिवारां के एक बीच की बात सै, समाधान काढांगे। न्यू चुपचाप बैठे तो काम थोड़ी चालैगा। देखो, आगे पाछे ब्याह करणा है तो कोई दिक्कत ना है मन्नै। चौधरी साहब, के बताऊं आपनै, मैं बोलण जोगा तो कोन्या किमे। बालकां नै इसा कर दिया मेरे साथ तो, किते मुंह दिखाण जोगा ए कोन्या रह्या। चौधरी साहब, इसी बात के होई? न्यू घुट घुट के मत ना बोलो, खुल के बताओ। अर अपणे बालकां में तो किमे कमी ए कोन्या, दोनों कितने प्यारे सैं, कितनी आच्छी जोड़ी बणाई है भगवान नै। जोड़ी जोड़ी के, संस्कार कितने अच्छे हैं। देखण गई जिब कितनी प्यार तै अर कितनी नाड़ झुका के बात करे थी। इसी तो कोई बात लागती कोन्या चौधरी हमनै। जिसकै लागै है ना, उसनै बेरा पाटै चौधरी साहब, अक आज मेरे दिल पै के बीत रही। जिसका बालक। चौधरी साहब, ना ए बताओगे तो हमनै क्यूकर बेरा पाटेगी, के कहाणी होई सै? देखो, मेरा दिल बैठा जाण लाग रहा है। मैं इसा अभागा बाप सूं चौधरी साहब। कहंदे आली भी मेरे घेटुआं तै आवाज नहीं लिकड़ रही। किस मुंह तै बताऊं? न्यू माड़ा मन मत ना करो चौधरी साहब, मैं आपका अपणा ए सूं। खड़े हो आप, बताओ मन्नै के बात सै। देखो, एक बाप एक बाप के दिल की समझ सकै है, जो बात सै वा बता दो मन्नै। समझ तो सकै चौधरी साहब, के बताऊं थारे तै? मन्नै भी आज बेरा पाटते ए थारे धोरै फोन करया था, जिद्दे भाज्या आया। इसमें छोरे का के दोष है? मेरी छोरी किसे छोरे तै बात करया करती, अर आज वा पाट आगी घर तै। या बात थी चौधरी साहब, जिस बाप की बेटी न्यू पाट आ जा, वो बाप के किसे आगे बोल सके सै? अर के जवाब दूं बता? मेरे तो दूसरी छोरी भी कोन्या, ना तो मैं उसका ब्याह कर दूंगा। फिर इसमें आपकी गलती थोड़ी सै किमे, क्यां तै रोण लाग रहे हो? बाकी छोरी दिख्या तो ना करती इसी, एकदम उसके के मन में आई? या मेरे समझ में नहीं आई चौधरी साहब, उसने मुंह म्ह तै काढ़ी, मन्नै उसकी वा ए ख्वाहिश पूरी करी। इसा मेरे लाड प्यार में के कमी रह गई थी जो आज वा ओड बड़ा कदम उठा गई? बस किते बोलण जोगा भी कोनी रह्या। गाम में के मुंह लेके लिकड़ूं? पर समझ में नहीं आया कि यो होया तो होया के। मैं तो न्यू आया था चौधरी साहब, हो सके तो मन्नै माफ कर दियो अर छोरे नै किते और ब्याह ल्यो। कित गया चौधरी? के बात होई, न्यू क्यूकर बैठा है? चौधरी गया। गया? के बात होई? बता किमे। बेइज्जती बन गई स्याणी, यो ब्याह ना हो सकता इब। वा छोरी किसे छोरे गैल भाज गई। न्यू क्यूकर भाज गई? एक साल सारा हो गया था रिश्ता होए, पहले तो इसी बात ना हुई अर सारी हाण वा बात करया करती छोरे गेल्या। बेरा ए ना के मन में आई, इसी दिख्या तो ना करती वा। एक बात सुणी है तन्नै, जो दिख्या करे ना, वो होया ना करे इसे। अर एक और बताऊं, ठीक हो गया, वा बखत तै पहले भाज गई। जब म्हारै आके भाज जाए, तो जब के रहा होए, कितनी बेइज्जती हो जाए। अरे बेइज्जती तो इब भी हो रही है, या यारी रिश्तेदारी सब किमे इकट्ठा हो रह्या, इननै के कहूंगा मैं? फिर भी बखत रहते बेरा लाग गया, अर आड़ै आके भाजै, जब किस मुंह दिखावां हैं हम? कटगी रांड बखत तै। छो तो मेरै भी उठै है, पर करूं के, पार तै ना बसांती। ठीक सै, गई गई, देखी जागी। अर रही बात मेरा बेटा सरकारी लाग रहा है, फिर ब्याह लूंगी अपने ने। देख लिए के करेगी के ना। दुनिया भर के रिश्ते मारे मारे हांडे हैं, इतने आए थे, तन्ने न्यू बेरा है, पक्का करे पाछे के रिश्ते आए थे। अर आए तो थे, पर साल भर हो लिया था, कितना बढ़िया संजोग बन रहा था। दुख तो इस बात का हो रहा सै ना मेरा, इस छोरे के ऊपर के गुजरेगी, उसने बेरा पाटेगा तो। संजोग बन रहा था, पूरा उतर गया है। अर इतना दुख मानने की जरूरत नहीं है कती। अपने रिश्तेदारां तै जोड़ हाथ, अक थी इतनी निकम्मी। अगले में कसूर सै, म्हारे छोरे में थोड़ी कमी है। ये तो करना ही पड़ेगा कुछ ना कुछ तो। चिंता करण की जरूरत नहीं है, हिम्मत मार, ठीक सै। अर लुगाइयां ने मैं कहूंगी, अर लोगां ने तू कह के मना बात। पी ली चा, न्यू आया था वो बताने। ले, इसने पाड़ द्यूं, ऊन आज लिप द्यूं। माँ। ए बेबे, ये तो करड़ा है जो परया। माँ। हाँ। मैं सुमन तै दे आई सारे सूट, उसने तो सिमे कोन्या। एक भी ना सिम्या? एक सूट सिम राख्या है, उसका भी नाश कर राख्या भाभी। हाँ तो ठीक होया, पहला ही चेक कर आई तू, ना तो सारे का ही नाश मारे हुआ। अर माँ, वा न्यू बोली थोड़े रुपये फालतू लागेंगे बेबे, इब 4-5 दिन में सारे सूट चाहिए तो। कोई बात ना, सिम तो देगी। हाँ, सिम तो देगी, हाँ भरी। बस तो, तू राजी सै? और राजी क्यों ना होती? ठीक सै, कर लो काम। ले आऊं मैं चून छान। वो चून छान करण दे, चून छान करण दे, माटी घाल ले थोड़ी पीली। बाबू। की बात होगी? अरे तू जा कित रहा था, पहले तो न्यू बता दे। तड़कै बान बैठेगी या छोरी, इसका सामान लेना था। अर न्यू नीचे कौन बैठेगा रामते के साथ? बाजार में गया था। फिर क्या हो गया? पैसे पैसे खूगे के? चौधरी ने बाजार में बुलाया था। इसी टाइम पर इसी शर्त धर दी उसने तो। कौन से कुआं में पड़ूं मैं? न्यू कह, बारात लेके जिद आऊंगा, जी स्कॉर्पियो की हाँ भरेगा। हैं? बाबू, मेरे तै बता के बात हुई है, कौन आया था, किसने के बात करी है? वो बापू बेटा दोनों थे। हाँ। छोरा भी गेल्या बाबू? हाँ, छोरा भी गेल्या आया था। वो भी न्यू बोल्या, सरकारी लाग रहा हूँ। ठीक है मेरा बाप। तई भाभी, वो बान बैठ गया आज। और मेरे तै बात हुई थोड़ी देर पहले, जै इसी कोई बात और तो माँ न्यू बता, क्यों घर में प्रोग्राम शुरू करे थे? वो न्यूए तो कह था वो छोरा भी, अक बापू, प्रिया तै मेरी बात हो रही सै, वो क्या है भी ब्याह की टाल ना करे, यो चाहे कितने तै भी करो, चाहे खुद ने बेचो, फिर गाड़ी जरूर देगा। तो बाबू, जब वो आए प्रिया ने देखण थी, जब तो बड़ी बड़ी बात मारन थे वे, हमने तो कुछ ना चाहिए, सुखी छोरी चाहिए बस। और आज, आज उन्हें गाड़ी चाहिए। अरे एट ए टाइम उन्हें गाड़ी चाहिए, जब सब के हम सारे रिश्तेदारां में बेरा पट गया। फिर बेटी, तू घबराओ मत ले, मैं तेरी खुशी खातर ले, जब मैं खुद ने बेचना पड़ गया तो मैं खुद ने बेच दूंगा। फिर मेरी बेटी की जिंदगी खातर मैं किमें भी कर दूंगा बेटा। बाबू, कितने ल्यागा तू गाड़ी? तू थोड़ी है कोई 5-10 हजार। प्रिया, छोटी मोटी गाड़ी कोनी बेटी, स्कॉर्पियो। मैं बात करूं मुकेश तै। वो इसे बात का तो गुरूर दिखावै बेटा, अक हमने रिश्ता एक साल नुए राख्या था, अक कती ब्याह के टाइम पर हम यो चीज करांगे, इतने प्रिया हमारी मुट्ठी में हो जाएगी। उसी चीज की मरोड़ कर रहे हैं वो। ते प्रिया के बावली है, अक उन धोरै फोन करेगी? इसने कोनी दिखती के अपने बाप की इज्जत है? या के न्यू चाहेगी अक मेरा बाप पगड़ी टेक दे उनके पायां में? ना माँ। ना मैं चाहे किमें भी करूं। इसा प्यार प्रेम के काम का? ना बाबू, मैं कोनी करती यो रिश्ता। ना बेटा, इब मेरे सारी बेइज्जती हो जाएगी हर एक जगह, मैं गाम में के मुंह कर लेके निकलूंगा? बाबू, फिर ये दहेज के लालच को बिना ब्याह करे करे छोरी का। हाँ बाबू। आज वो सरकार ब्याह पाछे मेरा ने के मांगेंगे? बहू सही कह, कती डिमांड करण लग गए ना, ये पूरी कोनी हो म्हारे पे। उम्र दुखी रहेगी या बाबू ने। अरे ब्याह निकल रहा, मैं के मुंह लेके निकलूं गाम में? मैं कर दूंगा जुगाड़ किते ते भी। प्रिया, समझा ना बेटी। ना, कोनी जरूरत बाबू किमें करण की। अरे छोरी तेरी है। और बाबू, उनकी इसी सोच है, तो मैं किस तरह खुश रहूंगी उस घर में? तू तो बताओ तम, मन्ने करना ही कोनी। जा भीतर जा तू, भीतर जा, भीतर लेके जा। गई, क्यों रोण लाग रहा है? मेरी माँ मरी जिद भी ना रोया मैं इतना, जितना आज रोया सूं। देखिए कदे वा फोन मिला दे उठै। फोन पर काबू कर राख्या सै बहू नै पहले ही। हाँ, तो देख ली, तन्नै जिस बळ कही थी, मन्नै तो खेल दिया खेल। तो फिर बढ़िया कोन्या के खड़ा तो कर दी बे। मरै का। बोले गई भीतर, मौका पिया। मैं समझा दियो एक बार। हाँ, समझा ले। सही हो गया, टूट गया था रिश्ता। इसी सुथरी जगह ब्याहूंगी मेरी बेटी नै। मेरी बेटी की तो देखिए, नौकरी भी किसी मिल ली है, हैं? रो ना बेटी। अक्षय भाई, तू क्यों फद्दू वाली बात करण लाग रहा है? जद मैं बताण लाग रहा था ना, जिस टाइम मैं बान बैठा ना, उस तै 10 मिनट पहले मैंने बात करी है यार उससे। तू तो हो लिया पागल है, सब किमे बेरा है, फिर भी ये बात करण लाग रहा। तो किस तरह मान ल्यूं मैं, नू बता। तो इब मिला ले फोन, इब कर ले बात। इब तो बंद आवै उसका। क्यों आवै फिर? भाई, मैं नू कहूँ, 6-7 महीने हो गए मन्नै उससे बात करे दिया नहीं। अच्छा, ब्याह की चिंता तन्नै है के? उसनै ना थी? फोन भी बंद है, उसका बाप घर ना लिया, साफ बोल के चला गया। इतनी तो समझ में ले। अक्षय सही कहण लाग रहा है बेटा, दिमाग में तो बात मेरे भी चाल रही है कुछ ना कुछ, कोई ना कोई तो दिक्कत जरूर सै। दिक्कत बाबू किमे कोनी, मैं नू कहूँ थोड़ी देर पहले ही बात करी थी मैंने, अर कहंदे हो तो चालो उसके घर नै चाल के देख लें। मामा, यो तो हो रहा पागल है, अर तू भी इसके गेल हो गया। नू बता, उसका बाबू घर ना के बता गया, कोई अपनी छोरी की उड़ा के राजी है के? तो बाबू जी दे तो कहूँ मैं, फोन बंद आण लाग रहा है, एक बार उसके घर नै जाके देख आवां। हाँ। के करेगा तू उनके घर नै जाके? बावळा हो रहा है के? अरे वा छोरी फद्दू काट रही थी तेरा भी और अपने घर क्यां का भी। इब उसनै मौका मिल गया, भाजगी, उनकी के बेइज्जती ना हो रही बेटा? बाबू, मैं नू कहूँ इतनी बढ़िया तरीका तै बात करण लाग रही थी। जो घणी बढ़िया बात करया करै ना, वा लात मारया करै, और वो मारगी तेरै। सब किमे बताण लाग रही थी, घूमण चलांगे, बाबू है, माँ है, इनकी सेवा करूंगी मैं। देख कितना दुख मान रहा है। अरे जब के धरती खत्म होगी, के उम्र लिकड़गी तेरी, और देख देंगे छोरी और ब्याह देंगे। अरे इसमें कमी भी के है? तो बाबू, इसी किमे बात थी ना, पहली बता देंदे। इब देखिए नीचे सारे रिश्तेदारां नै बेरा पाट रहा है, के इज्जत रहेगी बाबू अपनी। वो मेरा काम सै, तू टेंशन मत लेवै। अरे कोई घर में मर जा जब भी टाल हो जाया करै। इब नू बताओ बाबू, स्कूल में जाऊंगा मैं, एक महीना की छुट्टी ले राखी थी मैंने, वहाँ ब्याह है मेरा, कुल्लू मनाली जाऊंगा। जांदे नै सारे स्टाफ वाले पूछेंगे, के जवाब दूंगा बाबू? इसकी बात सुन मामा, स्कूल की और घूमण फिरण की लाग रही है, गांव में बेइज्जती। भाई अक्षय, बस कर ले, घणी देर हो ली तन्नै लेक्चर देंदे नी। लेक्चर ना देता, सही कह सै। मैं और छोरी देख दूंगा और ब्याह दूंगा तन्नै, ये फालतू की बात ना करया करै। रहण दो, एक देखी थी ना, हो गया ब्याह मेरा, इब कोई जरूरत नहीं है दूसरी देखण की। और तू बावळा हो रहा है के? जितना तेरा दुख सै, उसतै 100 गुणा दुख फालतू मेरा हो रहा है। औलाद सै बेटा तू मेरी, मेरे भी रंग चा सै। बेटा नू ना रोया करै, ये मुसीबत भी आणी जरूरी है। अगर इन तै लड़ांगे जब तो बेटा आगे बढ़ांगे। या बात तो समझ में आंदी कोनी इसके, पागल हो रहा है उसके पीछे। अरे देख, तेरा बाबू जीवै सै इब्बे, भड़क ना लिया कर किसे चीज की। यानी के घोल के प्या दिया, उसे नै याद रखै बस। आजा मामा। प्रिया, आए, चल घेर में चालांगे, देख मींह आण हो रहा। प्रिया। हाँ, हाँ भाभी। कड़ै खो री है? ना, बस मैं ये सोचूं थी किमे, हाँ, क्या हो गया? इतनी ना सोच्या कर, जो हो गया सो हो गया, ठीक सै? भूल कै नै आगे बढ़, नू की नू रह जाएगी आड़ै, तो के बणैगा बताइए? भाभी, तू तो समझ सकै इन बातां नै। एक साल हो गई थी मन्नै बात करते, और उसनै कद्दे नू महसूस नहीं होण दिया कि उसकी सोच इतनी घटिया है, उसके दिमाग में यो सब चल रहा है। मेरा समझ में ना आ रहा, इंसान इतना भी किस तरह बदल सकै है एकदम तै? इसे भी रूप होया करैं के? बेबे, नौकरी लाग रहा है वो, अर शातिरपणा इसा नै कह्या करैं। एक साल तै रिश्ता क्यां खातर राख्या उननै? नू ए तो राख्या है अक तन्नै काबू में कर सकैं, अर फेर वे अपनी ये चाल चालैं। भाभी, उनकी भी सोच गलत ना थी, कर ज्या है छोरी नू, पर मन्नै अपणे बाबू की इज्जत घणी प्यारी है, बस उस तै आगे कुछ ना। बावळी, टाइम रहंदे संभल गए। प्रिया! के प्रिया? के हो गया माँ? ये देख, हे बेबे, यो आया है। के? वो लेटर पेटर क्या करे? प्रिया, डॉक्टर ऑफ नर्सिंग। ए माँ, ये तो मास्टरनी लागी। माँ! अरे मन्नै मारोगी के? भाभी! ये बेरा के होया? हाँ, तो 3-4 दिन का रहा था। हाँ। फिर वो ब्याह में चल गया जाहिर का। सही है, इसमें तो तारीख। हाँ। न्यू बोल्या, अक मन्ने ब्याह में जाणा पड़ गया, अर मैं पहुंचाण नहीं पाया भाभी थारी छोरी। बाबू, बाबू कित है? बाबू भी जा रहा परणे ने। आओगा जब राम की सु बेबे, कति चौड़ा हो जाएगा। ले आज भगवान ने चोखी सुनी है मेरी तो। हे परमात्मा, जिसी मेरी सुनी, इसी सबकी सुणिए। माँ, मेरे कर्म देख। कर्म तो सही बढ़िया प्रिया, अच्छी सरकारी नौकरी लाग गई। भाभी, नौकरी नौकरी नहीं, एक चीज और कोन देखी थमने, ड्यूटी भी उसे स्कूल में आई है जिस स्कूल में वो चपड़ासी लाग रहा है। और इब दिखाऊंगी उसने उसकी औकात। मैं तो उड़े कुर्सी पे बैठूंगी और वो चाय पकड़ावैगा। हाँ, सही है प्रिया। सही है प्रिया, मौका आ गया। वो कह्या करे ना, अक जिसा जो करे ना, उसने उसा ही जवाब दे दो। हाँ, तो ये बेरा लागेगा ना, दहेज क्यूकर मांग्या करें। हाँ। क्यूकर स्कॉर्पियो मांग्या करें, हैं? उस इंसान की वजह से मेरे बाप की आंख्यां में आंसू आए थे। ए, यो तो कदे रोया भी कोन्या। बाबू। क्या हो गया? तेरी बेटी नौकरी लाग गई। अच्छा है। ज्वाइनिंग लेटर मेरा। और बात सुन, कौन सी जगह? हाँ। उस स्कूल में जड़ै वो चपरासी लाग रहा। के? उसे स्कूल में जित वो नौकरी करे है? हाँ, उस स्कूल में। और बात सुन, इब सुथरा रिश्ता देखिए, कोई ऊंची पोस्ट आला बटेऊ ढूंढिए। इब तो आपे आ जाएंगे रिश्ते ऊंची पोस्ट के भी, क्यों चिंता करे? मेरी लाडो बेटी लाग गई, बस यो ही सही है। भाभी, ये हलवा बना दे तेरे हाथ का बढ़िया सा। ठीक सै, बनाऊं। आजा। बता, तन्ने नू तो बता दी, वो स्कूल में और ये मिलेंगे, फिर क्या होगा? छोरी बदला लेगी मिलते के साथ। देख, ये कदे बदला बदला के चक्कर में आ सारी ये कहानी उल्टी फिर जाए। बिटोड़ा का मुंह मत ना कोई से लकड़ेंगे, तेरे तो उम्मीद भी नहीं ला सकती मैं कोई बढ़िया बात करने। मेरे ससुरा आली पाछा माथा में हाथ मार कर होवेगी। बन गया हलवा। तेरा ताली सी मार के टांगा ले रो लिया गन है कि मैं सोच समझ भी लिया करे। सुसरी रांड को डाले देख ले नुए लागी रहेगी। जाड्डा में भी आखो बात बध जा जाए रो कि पानी ताता करो, सीला करो। सुना के? हाँ, सुना है? हाँ, यार हूँ। कित मुंह बाहर है नून। कित जाया आया? कित ना, रामफल का फोन आया था, उधर गया था एक बार। के कह था? कुछ ना, मुकेश का तो रिश्ता बताओ था। नो कहता बढ़िया पढ़ी लिखी छोरी है, घर परिवार ही बढ़िया है। जब तू कहता बात चलाऊं। दिख्या, मैं कहूँ थी ना, अक म्हारा छोरा इतना लायक है, रिश्ता का तोड़ा कोन्या। पर एक बात है, रिश्ता का जिक्रा करते ही के साथ वो छोरा तो कड़िया में के लिकड़े है। बेरा ना उस छोरी ने के घुट्टी दे रखी है उस ताई। और दो दिन पहले तने सुनी भी होगी, क्यूकर जवाब दे था तने। अरे जब टाइम लागे यार थोड़ा बहुत उभरण में, कोई बात कोना, मैं समझा दूंगा। सै की तू? अरे ड्यूटी पे जाके? हाँ बाबू। अच्छा, मैं नू कहूँ था, वो तेरा ताऊ रामफल का रिश्ता बताओ है। रहने दो बाबू इन रिश्ते रास्ता ने, मेरा इन पै विश्वास उठ लिया, के बेरा किस टाइम के हो जा, कोई भरोसा कोनी इन पे। तेरा दिमाग खराब हो रहा है के? किसे एक आदमी के जाण ते पूरी जिंदगी खराब थोड़ी करया कर अपनी, ब्याह तो करवाना ही पड़ेगा। अरे रही बात दूसरी बेटा, सारी दुनिया में सारे आदमी एक से ना होया करें। हाथ में पांच आंगली हैं, ये भी छोटी बड्डी हैं, सारी न्यारी न्यारी हैं बेटा। माँ, ये सारी न्यारी न्यारी कोनी, सारी एक सी हो है, थोड़ा ऊपर नीचे करके देखा जद। ठीक सै, रहने दो इनने, जाऊँ मैं ड्यूटी पे। अरे थोड़े दिन में उम्र लिकड़ जाएगी, कोई ना ब्याह होगा फिर तने। देख, कती न्यू ना सोचता, बड्डे गेल्या तो भगवान ने कर दी, और यो भी उस बात ने ले बैठा है। बेरा ना कद लिकड़ेगा इस बोझ तो बाहर, दिमाग पे कितना बोझ धरे बैठा बावला। समझदार सै मेरा छोरा, थोड़े दिन में अपने आप समझ जाएगा। न्यू क्यों ना सोचता, मेरी माँ का एक एक दिन पाछे न जाण लाग रहा है, मेरी माँ बूढ़ी होण लाग रही है, इसने भी चाहिए काम करण आली कोई। अरे जब सारे काम हो जाएंगे, ये मेरे सर पे क्यों चढ़ा सै, पानी ताता कर ले अपना। ठीक सै, कर लूंगी, थमने तो कहन ते एक साथ मैं दिखूं आगे पाछे। जा तू, धर के आऊं पानी ने। हे भगवान, आज ड्यूटी का पहला दिन है और आज लेट होगी मैं तो। कही थी मैंने माँ तै, पर माँ के चोचले खत्म ना होते। दही चीनी खा के जा, इब नू करके जा, इब उड़ै धोक मार, इब उड़ै धोक मार। लाग गई मेरी धोक। लिफ्ट लेनी पड़ेगी कोई ना कोई, बस की बाट तो ना देख सकती। आवे तो है कोई। बिठा लेगा यो तो पक्का, एकला ही है। हे भगवान, रोक ले बस। लिफ्ट, वो मन्ने अगले गांव के सरकारी स्कूल तक छोड़ दोगे प्लीज? मैं बहुत लेट हो गई और आज मेरा ड्यूटी का पहला ही दिन है। हाँ, तन्ने तो जरूर छोड़ूंगा मैं। जिस माणस नै मैं किते का नहीं छोड़्या, मेरा तो फर्ज बणै है ना, कम तै कम मैं तो उसनै किते का छोड़ूं। मुकेश, के बोलण लग रहा है तू? शर्म भी है तेरे मुंह पे? ना, ये बोलूं भी नहीं के तेरे तै? के करा प्रिया तन्नै मेरे गेल? मेरी बात सुण, मन्नै तेरे असली रूप का बेरा लाग गया इब। इब तू नू ना सोचिए कि तू मेरे तै इर्द गिर्द की बात करके फेर तै अपणी बातां में ले लेगा। अर देख, कितनी मेंटल थी मैं, पढ़ी लिखी होके अनपढ़ आला काम हो गया मेरे पे। हाँ, हाँ, पढ़ी लिखी थी तू, जद्दे अपना दिमाग चलागी, मेरे गेल रिश्ता की बात करके ना किते और ब्याह करवागी। बहुत बढ़िया प्रिया। मन्नै ब्याह करवा लिया? हाँ, गेल नहीं लेके आई तो कम से कम फोटो तो दिखा दे उसकी, मैं भी तो देखूं कौन है वो जिसके खातर तू मन्नै छोड़ के भाज गई। अरे वाह मुकेश, बड़ा चालाक तू तो। या बात तो मन्नै कहणी चाहिए तेरे तै कि फोटो तो तू दिखा उस बाप की बेटी की जिसने तेरे तै स्कॉर्पियो दे दी हो, मुंह मांगे रुपये दे दिए हो, क्योंकि मेरे बाप की तो औकात ना थी इतनी। और देख, भगवान ने भी मेरा ही साथ दिया। जिस स्कूल में तू चपड़ासी है ना, उसे स्कूल में मैं मालिक की कुर्सी पे बैठूंगी और तू मन्नै चा पकड़ावेगा। इब बेरा लागेगा किसकी के औकात है। प्रिया, तू एक मिनट रुक, स्कॉर्पियो की कौन सी बात करण लाग रही है? क्यों मुकेश, तन्नै तेरे बाबू नै याद कोन्या? मेरा बाप मेरे ब्याह का सामान लेण बाजार में गया और थमने के कही उससे कि हमने स्कॉर्पियो चाहिए, इतने रुपये चाहिए। प्रिया, तेरे कान भरे गए हैं, एक बार मेरे तै तो पूछ ले बात के है। माँ, आजा प्रिया। माँ। मुकेश? मुकेश? आजा प्रिया। अरे मुकेश, या प्रिया? हाँ माँ। के कहवैं थे इसके माँ बाबू? अर आज या गेल्यां क्यूकर आगी तेरे? के है रे यो? इसके माँ बाबू भी आवैं बाबू। माँ बाबू आवैं हैं? आड़ै के करण आवैं इसके माँ बाबू? माँ, आप एक बार बात तो सुन लो। सुण राखी है, अर डट जा। सुण तो उसे दिन ली थी जिस दिन तेरा बाप बता के गया था अक म्हारी छोरी भाजगी। शर्म आवै है आंती हाण मेरे स्यामी तन्नै? के है रे छोरे यो? ब्याह करया बाबू मन्नै। जब मन्नै तेरे तै नाटी थी अक यो काम ना करणा, फेर कर दिया। अरे, तन्नै आच्छी ढाळ बेरा सै ना, या किसे गेल भाजगी थी, अर इसनै तू म्हारे खानदान की बहू बणावैगा। एक बार पहला गलती करी थी, दोबारा। गलती इननै कोन्या करी, गलती तो म्हारे तै हो रही है। अर छोटी मोटी गलती कोन्या, बहुत बड्डी हो रही है, जिसकी कोई माफी भी कोन्या। चौधरी साहब, कोई भी माँ बाप होया, कदे नू कोनी सोचे वो अक तेरे बाळकां में या बणे। अरे उसे स्कूल में म्हारी छोरी टीचर, अर उसे स्कूल में म्हारा बटेऊ चा पकड़ांदा हांडै। चार लोग आप तै कहवैं हां, चार म्हारे तै कहवैं हां। छोरे की भी करामाटी हो, अक लोग छोरे नै भिष्टां, अक अपणी घरआळी के झूठे बर्तन मांजै है स्कूल में। चौधरी साहब, हमने तो या सोच के अर यो कदम ठाया था कि माफ करो ना करो, वो आपकी मर्जी है, गलती तो म्हारे पै या हो ही रही। बाबू, थम कम तै कम मेरे तै तो बताओ, अर थमनै इतनी बेइज्जती महसूस हो थी तो मेरे तै कह के तो देखते एक बार। मैं नौकरी छोड़ देती बाबू, मेरे खातर नौकरी जरूरी ना थी, पर थमने तो रिश्ते, नाते, इंसानियत, उन तै बड्डा पैसा समझ लिया। गलत करया बाबू यो। बेटी, किस मुंह तै बात करते तेरे तै, क्योंकि हम भी जाणां थे अक तेरा भी सपना है यो, अक मैं किते पढ़ लिख के नौकरी लाग जा। हमने ना बेरा था बात का बवाल बन जाएगा। माफी मांगां तेरे तै, तेरे माँ बाप होण के नाते हमने इतना सोच लिया, गुनहगार हां तेरे। बस माँ जी, हाथ ना जोड़ो, हमने एक दूसरे पे विश्वास था तो हम दोनों मिल गए। इब तो तम भी म्हारे पे विश्वास करके अपना आशीर्वाद दे दो। चलो, चिमटी रे मेरी बेटी। मैं ना मानता इस ब्याह ने, यो किमे ब्याह होया? अपने छोरे ने रमणे ठमणे ते ब्याह के ल्याऊंगा मैं, तम तैयारी करो।